आई से एक कविता बा सुखाई पे कैसे आदमी दवाई पे न विश्वास करके तमाम लोग सुखाई पे विश्वास करल। तेही पे वो कविता बा कि का कही और कैसे कही, का कही और कैसे कही जियरा पर खटाई में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में, पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। पांच तत्व के दहिया सब कर एके बाटे सबके ज्ञान। आ कबहू घटे कबहू बढ़े रहे चाहिए एक समान, कबहू घटे कबहू बढ़े रहे चाहिए एक समान। भूत भवानी काई करिए हवे काम दवाई के। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में, पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। आगे कहल गई कि सोखा आवे लवंग उठावे खर्चे पे खर्च बढ़ावे न। आ ऊपर ऊपर लिपत आना नीचे से कोरियावन, ऊपर ऊपर लिपत आना नीचे से कोरियावन। तब बन से करहा भाग के भैया जाय गिरेला खाई में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। आदमी एक दू बेर दवाई कराई परेशान हो जाई तो सोची दवाई नाई सुखाई कराई तो खराहा वाली हाल हो जाला कि बन से करहा भाग के भैया जाय गिरेला खाई में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। घरे घरे होले सुखाई लोगवा ये से भैया परेशान। आज भी गाँव में बड़ी सुखाई होला, घरे घरे होले सुखाई लोगवा ये से भैया परेशान। आ सोखा कहला जन घबरैया बहिन बाटे एक उपाय, सोखा कहला जन घबरैया बहिन बाटे एक उपाय। त गाँव से नी लाखों रुपया, गाँव से नी लाखों रुपया गोइल दिए बनहाई में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में, पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। जब डीह बन्हा गल तब का भई कि सालों के 2 साल न बीतल कितना नाता टूट गई। आ टोनहिन के नी भरम में पड़ के आइल गइल छूट गई। एक गांव में डीह बनाई लल तो डीह बनैले के बाद का भई तो सालों के 2 साल न बीतल कितना नाता टूट गई। आ टोनहिन के नी भरम में पड़ के आइल गइल छूट गई। कितने घर से लाठी चलल, कितने घर से लाठी चलल झूठे के अफवाही में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में, पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में। ते आगे के बतिया का कही, आगे के बतिया का कही झूठे के मुँह काला है। आ दास कबीरा कह गई कि सच्चे के बोलबाला है, दास कबीरा कह गई कि सच्चे के बोलबाला है। अबहू से तू ज्ञान कैला, अबहू से तू ज्ञान कैला राजकुमार अगुवाई में। आ पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में, पढ़ल लिखल होके भैया भूलत न सुखाई में।